पत्ता काटे के होते साए डाले साए आलू अच्छा अच्छा पूरा पहले दे मैं ये टूल स्कूल आ गई ये तो वहाँ इलाहाबादी क्या दीजिए बड़का बाबू रहले हाँ ना मान बहादुर तो ओकरो खेत ले छी सो रखा हाँ एगो औरो हरपुरवा के रहले है तो ओकरो ले छी 12 कट्ठा आ मामा श्री के 13.5 कट्ठा अब तो हमरा ये लोग खेत बाड़ी हो गई हमनी सब के भगा होता है अब हमने से तो ये लोग चलेगी खेत बाड़ी ले ली केना जाहो तो नहीं सकते ना दा तो हम नहीं सकते पास दस जगह कते हम तो कमाई हम इधर आ गेली तो यही पे मामा श्री के खेत ले छी कते सरे सरे बोआयो पहाड़ तिर गयो वहाँ पर नहीं बोआयो काम ही यही था मेरा ये लियो सरे सरे बोआए फोटो खींचो बस काम ही तेरी उसको काम ही थे उनसे बोआ उन्हें जहाँ झगड़ा उनसे जहाँ लफड़ा उनसे ત્યાં घुसने आफ्नो काम करने चल दिया हाँ बस काम मारा दोनों बात आप भीतर होते ना सिखा दे तो आई थी हम से कितना दूध रहा कथी करंट लगावे वाला चीज सब कथी के बांस लगे
कंपनी में लगे पर बंद कंपनी में सप्लाई मान ली उसमा कोरियामा त्यस्तो हुँदैन तपाईँले यहाँबाट जे काम भन्यो भने सबै पहिले ट्रेनिङ गरेर नाम तपाईँ जाने पक्काहरूसँग ट्रेनिङ गराएर हामी लान्छ उहाँ पनि ट्रेनिङ गराउँछ अनि मात्रै गर्छ कृषिमा जाने हो कि कम्पनीमा जाने हो कि ये सब हाथ पाँच है स्प्रेटिट वाला हैं स्प्रेटिट वाला उहे धनी कैसे इतना सोच के लाई आ उहुन करे बसावल कौन कौन बसल अग्नि प्रसाद ए हाँ अब तो बसल ही तो ओकर ना होते के था हम बउआ से तेरे बच्चे रहे हामी त सानो सानो तपाईँहरू त यता यो पिपरा भित्रबाट यता आएको एने से गाड़ी मुँह है से रोड निकलते हुआ